सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मुख्यमंत्री नीतीश कुमार आज गोपालगंज के देतन प्रगति यात्रा के दौरान 139 करोड़ के सौगात। जगह जगह मनावल गईल सावित्रीबाई फुले के जयंती। क्यूआर कोड स्कैन करते खुलत महाकुंभ सुरक्षा के कैकन दरवाजा। बिहार में पहले असहाय और गंभीर बीमारी वाला शिक्षक के कैल जाए तबादला। बिहार के कोई कोना से अब राजधानी पटना में 3.5 घंटा में पहुंचल जा सका है। ठंड के चलते पुरुषोत्तम एक्सप्रेस और भुवनेश्वर राजधानी एक्सप्रेस चल रहा है लेट लतीफ। बीपीएससी पीटी के 22 केंद्र पर पुनर्परीक्षा आज लेल जायत। कल तक एकरा चलते जगह जगह कैल गेल है प्रदर्शन। छात्र मांग कर रहलन है कि पीटी परीक्षा के रद्द कैल जाए। बिहार में आरा के सुमित्रा रानी और उनकर बेटी के भेटायल सीएए के तहत नागरिकता। अब पेंशनधारी कोई भी बैंक से निकाल सकत अपन पेंशन। सेंटेक्स 720 अंक गिरल। अमेरिका के एगो बेयर हाउस पर गिरल हल्का विमान, 2 आदमी के मौत हो गेल तक 15 आदमी हो गेलन घायल। दक्षिण कोरिया के राष्ट्रपति यून के हिरासत में न लेल जा सकल। अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडन सबला फिसंडी राष्ट्रपति साबित होलन, ऐसा एगो अनुमान कहा है। इजरायली हमला में गाजा में 50 आदमी के हो गए मौत। गया दुल्हिन गली से 8 साल के लड़की के अपहरण करे रंगो हाथ धरायल राजस्थान के एगो युवक। ड्यूटी जाइत स्वास्थ्य कर्मी के परमार स्टेशन पर रेल से गिरे से हो गए मौत। आज मनावल जाए टेकारी अनुमंडल के स्थापना दिवस। आओ अब कुछ खेल के समाचार। 5वां टेस्ट में भारत पहिलका पारी में ऑस्ट्रेलिया के खिलाफ बना सकल 185 रन, जेकरा में पंत के 40 रन शामिल। कमोबेश सभ्य बल्लेबाज फिसंडी साबित होलन। विजय हजारे ट्रॉफी में करुण नायर के नाम पर not out रहते 542 रन के रिकॉर्ड बनल। बंगाल बिहार के हरा दिलक। ई बच्छर देश में आयोजित कैल जाए कैकन बड़गर खेल, जेकरा में खो खो विश्व कप, पैरा एथलेटिक्स विश्व ओलंपिक, आईसीसी महिला वनडे विश्व कप और जूनियर शूटिंग विश्व कप है शामिल। जहां तक मौसम का सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि ठंडा अभी 2-4 रोज आओ गिरत, ठंडा से बचथिन। चली चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।